क्या बात है, क्या बात है। इतना खूबसूरत नृत्य, इतना बढ़िया मिजाज, इतना बढ़िया संस्कृति की झलक आप लोग अपना अंदाज में प्रस्तुत करेंगे। एकरा खातिर बहुत बहुत धन्यवाद बा, बहुत बहुत शुक्रिया बा। और ये परंपरा के जीवंत रखला के जौन लोग भी लोग प्रयास कर रहल बानी, एकरा खातिर भी आप लोग के सलाम बा। एगो जोरदार ताली दीजिए। अब चाहे तो अपने मटका लोग नीचे रख दें, कुछ बात ना बा। सरिया भी दीजिए आप। अपना अपना भीरी आगे रख दी। खाइए ना, खाइए ना। अपने अपना अपन परिचय दे रहे लोग के बारे में का नाम बताओ। मेरा नाम मंजू कुमारी है। मैं कॉलेज ऑफ एजुकेशन की छात्रा हूँ। ये 20-22 सेशन की छात्रा हूँ। अच्छा। राहुल का नाम बा, माइक पर दे जाए। मेरा नाम श्वेता रावत है। मैं एबीसी कॉलेज की छात्रा हूँ। क्या सरिता कुमारी स्टूडेंट ऑफ एबीसी कॉलेज ऑफ एजुकेशन। सरिता बाड़ी का बिहार से। मेरा नाम प्रियंका कुमारी है। मैं नवरत्न में रहती हूँ। एबीसी एजुकेशन ऑफ कॉलेज की छात्रा हूँ। मतलब भैया एबीसी जो ये कॉलेज बा एजुकेशन के, एकरा में इतना लोग बा और सबका अंदर एगो अलग तरह के मिजाज बा, एगो अलग तरह के अपन रुतबा बा, एगो अलग तरह के पर्सनालिटी बा। जेकरा विधि जैसे बा वो अपन दिखा रहल बा। चारों लोग के